जोहार। ओलगदन होरमारिन। एन बाचका रहचकन बीड़ी पुतना गुट्ठी नू एन निम्है उसन मॉडल क्वेश्चन अंदरोन। नेला क्लास 11th की 100 मार्क्स आबो कुँड़ुख़ गही मेन्ता मन्ना आबो रई। तो इदी गही जे बिड़ना जे रई, इदी गही जो मॉडल क्वेश्चन कमचका रअदन, इदे अन्ने लेखा बरओ। इदी संगे एन इदी गही उत्तरा हूँ चिओन, बाचका रअदन एन। पहें इदिन वीडियो एन दो पार्ट नू कमआ लक्कादन, इसलिए कि अक्कुन जे एन एकसन रअदन असन नेटवर्क बढ़िया मल्ला। ई करने ई चड्डे एन मुन्द नू मॉडल क्वेश्चन अरा बरना आबो मुन्द नू ख़ोख़ा ता पार्ट 2 नू एन उत्तरा चिओन एन। एरा अक्कुन एका बारी उत्तरा अपलोड मनो दिन तेंगा पोल्लोन, पहें इया नू अक्कुन मॉडल क्वेश्चन ख़क्खरा लक्की रई। लेकिन अन्ती ओरे ननोत नाम इदी गही कत्था एरोत अन्ती। कुँड़ुख़ सिलेबस तो निम्है उसन रई दिम, ख़ने एन इदी पत्त नू कत्था मला बओन। अगर एरना रई होले नीम हनी ख़ोख़ा ता आबो जे हनी सिलेबस नू चर्चा रई, अइय्या नीम काला दरा एरा ओंगदर नीम। एरका हूँ रअदर होते। तो इदिन अम्बदन एन, बेड़ा मल्ला बग्गे एंग्है उसन। अच्छा। मॉडल क्वेश्चन जे रई, जे इद मॉडल क्वेश्चन जे रई, इद एकाद एनकन लेखा क्वेश्चन बरओ, अदिन बस तेंगका रई। इदिन बरओ नेला, इदिन मल बआ ओंगदन। हो सके, इयन्ती एन्ने लेखा क्वेश्चन बरआ हूँ ओंगी, इद कोई हन्नी मल्ला, एन्देर एक लेसन रई, इदी ती मिलता जुलता हूँ क्वेश्चन बरओ, लेसन ती बरओ, एन्ने लेखा ओन्टा कमचका रअदन, इदी ती ओन्टा रफ आइडिया निमा गे ख़क्खरो कालो, एकासे नेला एमा गे बचना टूड़ना रई। एरा मेन्ता जे रई आद 19 गो रओ, ठीक रई। इया नू निमा गे टूड़ना रई 13 गो, ठीक रई। तो इया नू जैसे तीन ग्रुप नू मनो, ई जो क्वेश्चन जे मेन्ता जे रई, इतने तीन गो ग्रुप खंड नू, खंडहा नू मनो। ग्रुप A, group B और अरा ग्रुप C नू मनो। एरा तीनों जो ग्रुप रई, तीनों ग्रुप नू दो दो ठो क्वेश्चन। मुन्द ग्रुप जे रई, इया नू एंड़ एंड़ मेन्ता जे रई, अदिन अम्बना रई। बस इदिम बग्गे इया। 100 गो हनी ग्रुप A नू 100 गो रओ, ग्रुप B नू 100 गो रओ, अरा ग्रुप C नू पंचे गोटा क्वेश्चन रओ। इया नू हुरमी ती एंड़ एंड़ क्वेश्चन अम्बते काले, होले ग्रुप A नू पंचे क्वेश्चन, ग्रुप B नू पंचे क्वेश्चन, अरा ग्रुप C नू मुन्द क्वेश्चन मनी काली। ग्रुप A जे मनी, ग्रुप A money, अइय्या नू ग्रुप A नू जे मेन्ता बरओ, आद तकरीबन सात गो रओ। सात गो नू पाँच गो गे पंचे गे सवाल बस उत्तरा चिअना रई। अरा ओन्टा हनी मेन्ता जे रओ, आद 2 नंबर गे रओ। तो निंगा दुना पड़ो। एन्ने लेखा अइय्या नू पाँच गो क्वेश्चन जे मनो, पाँच गो क्वेश्चन मनो अइय्या नू, पाँच गो उत्तरा चिअना रई, तो 5 गुना 2 निंगा 10 नंबर निंगा ख़क्खरो अइय्या नू। तो इदिन याद के ग्रुप A नू पाँच गो क्वेश्चन गे दी आंसर चिअना रई। एन्ने लेखा दी, अरा ई जे रई प्रश्न संख्या जे मनो ग्रुप A जे रई, ग्रुप A जे रई, इया नू प्रश्न संख्या 1 ती होअदरा 7 गूटी मनो इद निंगा गे। इया नू 1 से 7 नू निमा गे पाँच गो दिम क्वेश्चन गे उत्तरा चिअना रई। एरके लोके एकाद निमा गे बढ़िया लग्गी मलम बनी। बस इदिन एरके एंड़ क्वेश्चन जे रई, एंड़ मेन्ता जे रई, अदिन अम्बना रई। एन्ने लेखा दिम एरोत ग्रुप C नू एरोत, ग्रुप C जे मनो, आद 8 नंबर ती, आद निंगा गे 14 नंबर गूटी मनो ईद क्वेश्चन नंबर। ईद 8 ती 14 गूटी नू ईद निंगा गे सात गो क्वेश्चन मनो। ठीक रई? इया नू निमा गे सात गो क्वेश्चन मनो, ई 8 ती लेके 14 गूटी नू, अरा इया नू निंगा गे सात गो क्वेश्चन मनो। इया नू निंगा गे पंचे गूटी गे दिम, पाँच गो दिम आंसर निंगा चिअना रई। अरा ओन्टा क्वेश्चन हनी ख़ोख़ा नू निंगा गे 3 नंबर ख़क्खरो। अरा निंगा पाँच गो उत्तर चिअना रई, तो 5 तिया 15 नंबर गे ईद मनो कालो। इदिन एरके लोके। अरा ग्रुप C नू निंगा गे आद मनो पंचे गो क्वेश्चन मनो, इया नू निंगा गे तीन गो गे चिअना रई। आ तीन गो चिए होले ईद जे रई, ईद निंगा पाँचे नंबर, 5 नंबर ख़क्खरो, होले कुल मिला के मंजा केरा 15 नंबर। एन्ने नन्ना ती निंगा गे इय्या नू 15 नंबर ख़क्खरो। ग्रुप A नू 10, ग्रुप B नू, ग्रुप A नू 10, ग्रुप B नू 15, अरा ग्रुप C नू 15। कुल मिलाय के ईद मंजा केरा 40 नंबर गही निंग्है मेन्ता मनो। इदिन एरना रई। अरा टूड़ना नू एरके, ए बग्गा नू ए बग्गा चिअना रई। तो ग्रुप A नू जे मेन्ता जे मनो, आद निंगा गे 30 शब्द, 30 गो हनी बक रई, हनी इय्या नू दी निंगा टूड़ना दरा कत्था ओथरना रई। बग्गा ती बग्गा, बग्गा ती बग्गा एरत होले ओन लाइन गे रई। ओन लाइन नू निंगा टूड़ना दरा रई, ओन्टा बक चिआ चाहे ओन लाइन चिआ। अरा ग्रुप B जे रई, अइय्या नू 30 शब्द ती लेके 50 शब्द के मझी नू, माने 3 से 7 लाइन के मझी नू दी उत्तरा निंगा चिअना रई। अरा ग्रुप C मनो, अइय्या नू निंगा गे 150 शब्द या फिर बाद 10 ती 15 लाइन नू निंगा उत्तरा चिअना रई। इदिन निंगा बग्गे ध्यान इके नी। ठीक रई? तो अगवारो तो अक्कुन एरा, इदिन रई, इय्या नू एन्ने लेखा नन्ते काना रई। इदिन एरोत तो क्वेश्चन मेन्ता जे कस बरो, अदिन एरते कालोत। ग्रुप A अति लघुत्तरीय प्रश्न, ठीक रई। इय्या नू जैसे मेन्ता बरो, बंगस अरा रोपनस बरा बखरा गही कत्थन नेखा गुसन पेश नंजर तेंगा। इदी गे जैसे उत्तरा रई, हनी नेखा गुसन केरदर, बंगस अरा रोपनस एकसन केरर, अरा कचहरी गुसन केरका चिचर, तो इदिन टूड़ना रई कचहरी केरस। ठीक रई? अच्छा, इय्या नू इदिन एरना रई, रिझो गही आलस गही एन्देर नामे रहचा। ठीक रई? तो इसन निमा गे तेंगना रई कि ई रिझोस गे जे हनी आलस रहचस, आस गे एन्देर नाम रहचा, आस गे नामे रंथुस रहचा, रंथु। तो इसन तेंगना चिअना रई कि रंथु, रंथु नामे रहचा। तो इदिन निंगा गे तेंगना चिअना रई कि रंथु भर, रंथु भर दी टूड़ना रई, बग्गे मल रखना रई, ठीक रई। जैसे मेन रई, कोड़ा कोड़ा नू, कोड़ा कोड़ा नू ने रअनर। तो कोड़ा कोड़ा नू ने रई, धर्मेस रअदस, तेन टूड़ना रई, बस धर्मेस भर टूड़ना रई। ठीक। अन्ने लेखा रई, तेताली मन तेंगा लगी का पद्दा नू एन्दरा रहचा। तो इदिन अन्ने लेखा दी बचना दरा टूड़ना रई। ओन शब्द नू, मेत मेद अरा मुक मेद अम्बा दरा एका मेद मनी, इदिन तेंगा। तो ई जे रई हनी कत्थाइन ती रई, एन्देर एन्दरा मेद मनी, हनी मुक मेद मनी, मेत मेद मनी, अरा ओन्टा एन्दरा मनी, आलो मेद मनी। तो ओन्टा बछरा केरा दरा आलो मेद, तो इय्या नू चिअना रई आलो मेद। कोंजो गही संगी बक एन्दरा मनी। तो इदिन निंगा गे कोंजो गही संगी बक एन्दरा मनी अदिन तेंगते काना। तो ओन शब्द नू ओन बक नू टूड़ते काले, एकाद निंगा दौ लगी अदिन टूड़ते काला। इय्या नू 500 गो हनी, सात गो क्वेश्चन चिचका रई। इय्या नू निंगा गे, निंगा पंचे गो, एकाद निंगा बेस्स लगी अदिन इदिन चिआ, एकाद नंबर रई, एंड़ गुट अम्बते काला, दो ठो एकाद अम्बा चिआ, बाकी अन्ने थी चिला, एन्ने लेखा दिम टूड़ते काना रई। पाँच ती बग्गे निंगा नीन सवाल गे उत्तरा चिआ लक्कादत, अदिगे कोनो फायदा मल्ला। इदिन ध्यान इके। अच्छा, अक्कुन एरोत नाम ग्रुप B गे एरोत कत्था। ग्रुप B जे रई, इय्या नू जे हनी 100 गो मेन्ता मनो, इय्या नू पंचे गे इदिन उत्तरा चिअना रई। अरा ईद रई 8 नंबर ती होआ दरा ईद 14 नंबर गूटी मनो ईद। ठीक रई? तो इदिन एरते काले ओन्टा क्वेश्चन गे मेन्ता जे रई, आद 3 नंबर गे रई। अरा इदी उत्तरा जे रई 3 ती 7 लाइन, 3 ती 5 लाइन गूटी नू चिअना रई, माने हनी 30 ती 50 शब्द गे मझी नू इदी उत्तरा चिअना रई। रोपना अरा टेरेस एकासे नना ओना लगियर तेंगा। तो भाई दोनों जे रहचा, भाई रहचा संगे संगे रआ लगियर उठी, बाबस एकासे तेंगा लगियस अन्ने लेखा दिम नलख नना लगियर। मेसा करके रहचर। इदे बग्गे अन्ने कत्था लेखा कमना दे तेंगना रई। सोमस गही तंग्यो एकासे केच्चा तेंगा। सोमस गही तंग्यो एकासे मुंजरा, इदिन निंगा तेंगना रई। भई आद केरकी चा, ऊखा तूसा नू गड्डी नू खतरा केरा, नेर्रा अदिन परमिया इच्चा, अदी ती आद किच्चा केरा। तो एन्ने लेखा कत्था निंगा कमती काना रई। ठीक। अरा फिर एन्ने रिझो गही कोहाँ तंगदस गही एन्देर मंजकी रहचा, अरा तंग्हा आलस एन्देर नंजकस। इदी कत्था ख़ीरी गे अनुसार लेखा नू इदी तेंगते काना रई। मलदव आलर एकासे मन्नर पत्त नू टूड़ुस जस्टिन एक्कस एन्दरा तेंगका रअदस आ कत्थन तेंगा। तो अन्ने लेखा ये जो ख़ीरी नू जो डंडी रई, अइनु पाड़गेस तेंगकादस कि दव आलर, मलदव आलर एकासे नलख रई, एकासे नन्ना रई, अदिन निंगा इय्या टूड़ते काना रई। नन्नर आलर एकासे एथरनर, आर गही नलख एन्दरा मनी तेंगा। इदिन अन्ने लेखा नू टूड़ते काना रई। इय्या नू रई किय्या चिचका बक तुर्रा ती बकपून कमा। आल उज्जना, एड़पा खोटरना। इदी एड़पा खोटरना गही अर्थ एन्दरा मनी? तो अन्ने लेखा एड़पा खोटरना मतलब बंटवारा मन्ना। तो अदिगे पत्त नू निंगा ओन्टे बक कमादरा, बकपून कमादरा, इय्या नू तेंगना चिना रई। अन्ने लेखा दिम इय्या नू रई, निंगा तेंगना रई, संगी बक, संगी बक टूड़का रअदन। अन्ने लेखा दिम निमा गे तेंगते काना रई, एन्दरा इदी गही संगी बक मनते कालो। ठीक रई? कोड़ा, लवना, नेला, जतरा। अच्छा, अक्कुन era group C, group C नू जे रई, बचना टूड़ना नू इदिन एरना रई कि ओन्टा जे मेन्ता जे रई, आद पंचे नंबर गे रई। अरा ईद 15 ती 19 नंबर गे रई, इय्या नू निंगा पंचे सवाल नू नख हनी इदा मेन्ता गही उत्तरा चिना रई, ई बग्गे इदी के। ठीक रई? तो इदिन मेन्ता एरके जैसे रई, टेरेस गही कचहरी काना कत्था अरा नलख तेंगा। ई जरा सा कोहाँ नलख मंजा केरा कि भई आस कचहरी एन्देर केरस, एन्देर मंजकी चा आस गही एड़पा नू, आस नेखा संगन लड़चस, टेरेस जे रहचस, आस नेखा संगन लड़चस गुट्ठी। रोपना संगे मंजा, हनी फिर पड़हा पंचायत मंजा, पड़हा पंचायत नू फैसला आस गही कोड़े मला लग्गिया, ख़ने आस चले केरस कचहरी नू, अरा कचहरी नू काना के बाद जे फैसला मंजा, अदिन आस कत्था एन्ने लेखा तेंगियस। अन्ने लेखा इदिन कत्था नू कमते काना रई। इदिन काला दरा निमा गे 50 ती 100 शब्द ती मझी नू एन्ने लेखा टूड़ना रई। तो इदिन रई द हनी निंगा गे ओन्टा हनी लाइन नू जे रई सात गो शब्द मनी। तो अगर 10 लाइन टूड़दय होले 770 मनी काली। ठीक रई? तो 15 नने होले लगभग लगभग निंगा 150 ती, हनी 100 ती बग्गे मनी काली। तो अदिन एरके लेके ओन्टा पेज नू तकरीबन हनी 10 से 15 लाइन दी मनी। ठीक है, अन्ने लेखा हिसाब किताब लवखा के दरा टूड़के उठी। अच्छा, जैसे इय्या नू मेन्ता जे रई, सोमस गही एड़पा नू होरमर एन्देर गे चींख़नर अरा असन सोमस गही नलख तेंगा। ई ख़ीरी नू रई सोमस तंग्यो मुंजरी काली, ख़ने अदिन जे एड़पा अंदरनर, एकाबरे अंदरनर, अबारी एड़पा पद्दा ता आलर होरमर चींख़ालनर उठी, जितना भी रअनर उठी, होरमर चींख़नर उठी। तो ई चींख़ना ती का मंजा केरा, अरा आस असन एन्दरा एरदस आस। आस गे लग्गी कि आयो बेडरकी रई, आद चो, लेकिन आद मल चोआ लगी। तो आल हनी सोमस हनी तंग्यो ने एमताना उठना आस लग्गी कि हाँ, तो आसन बानर के भाई धर्मेस काला केरा आयो, ख़ने आयोन एमतानर गुट्ठी। तो एन्ने लेखा जे कत्था जे रई कमना दरा ख़ीरी दरा निंग्है बक ती निंगा एकासे घोख लग्गी, अन्ने लेखा घोखा दरा अदिन तेंगते काना रई। रिझो तंग्हा नहियर एन्देर गे अम्बी दरा काली तेंगा। रिझो जे रई तंग्हा नहियर नू रआ लगी रई, एन्देर नलख मंजा केरा, तन्ना आस गो एन्देर खिसारी गुट्ठी। अद तंग नासगो संगे रिझो एन्देर गे अन्ने तंग्हा नैहर बरई। नैहर बरना ती फिर आद नेखा संगे अदी झगड़ा झटी मनी काली। ने अदिन मल पत्तानर गुट्ठी। अन्ने लेखा कत्था मन्ना ती आद एकसन काली, आद ईटा भट्टा काली। ईटा भट्टा दे बरई दरा रई, अन्नु एन्देर मने तंगदारिन अम्बे ची, अरा ओन्टा आलस गुसन चली काली। ती ईद अम्बना गे अदी नलख मंजा केरा। ती अदी जे घोख रई, अदिन निंगा घोख ती तेंगना दरा इय्या नू टूड़ना रई। नता टीप गही मूल गड्डी कत्थन तेंगा। नता टीप रई अदी मूल गड्डी कत्था तेंगना, तो नता टीप नू जे कत्था बाचकादस टूड़ुस, तो एन टूड़ना टूड़ते काना रई के भाई, यानी नता टीप रई, अदिन ने टूड़कानर, अरा अदर एन्देर बआ बेद्ददस, आ कत्थन निंगा तेंगते काना रई। अच्छा, अरा ओन्टा रई, जैसे ओन्टा निंगा कत्थटूड़ बरो, कत्थटूड़ जो बरो, आद निंगा या तो निंगा पर्व त्योहार मइय्याँ मनो, पर्व त्योहार नू मंजा केरा, जैसे करम मंजा, सरहुल मंजा, ख़द्दी मंजा, या फिर हनी जतरा मंजा, एन्ने लेखा काम ओन्टा पत्त नू निमा गे कत्थटूड़ टूड़ा गे बओर। आद हूँ मल मनो होले फिर एकअम महापुरुष, महापुरुष नू जैसे जतरा भगत मंजस केरस, टाना भगत मंजस केरस, या फिर हनी कार्तिक उराँवस मंजस केरस, या फिर बिरसा मुंडा मंजा केरस, तो एन्ने लेखा आर मइय्याँ ओन्टा कत्थटूड़ निंगा गे टूड़ा गे ख़क्खरो। तो एन्ने लेखा दिम ओन्टा कत्थटूड़ चिचका दनिन भगवान बिरसा मुंडस गही पत्त नू कत्थटूड़ टूड़ा। तो ईद लेख हेके, निबंध रई। ई निबंध जे रई, इबड़ा सब जितना निंगा ग्रुप C ता जे हनी तेंगा लक्कादन निंगा गे, जितना भी हनी, जितना भी निंगा हनी मेन्ता रई, इया नू निमा गे हुरमिन इदिन नन्ना रई, इया नू निंगा गे ग्रुप C नू पंचे गोटंग गे उत्तरा चिअना रई, ई पंचे गोटंग नू निंगा गे एंड़ गोटंग गे नी उत्तरा निंगा चिअना रई। इया नू ओन्टा क्वेश्चन, ओन्टा जो मेन्ता रई, अदिगे 3 नंबर निंगा ख़क्खरो, अरा इदिन तीन ठो गे नंबर चिओ, ग्रुप C नू निंगा 15 नंबर गे मनो कालो। एन्ने लेखा बादर निमा गे टूड़ना रई। इदिन जे उत्तरा रई, ओन्टा ओन्टा गे उत्तरा रई, जोक्क गे एन उत्तरा तेंगका रअदन, ईद नमूद लेखा तेंगका रई, एन्ने लेखा दिम कमते निंगा काना रई। अरा एरदन अगर हनी अपलोड मना ओंगिया होले इन्ना माखा बटी तक ईद निंगा अपलोड इदिगे उत्तरा मनो कालो। ईद ओन्टा नमूद चिचकादन, ईद जरूरी मल्ला कि इदिन मेन्ता बरो, एन्ने लेखा मेन्ता बरो, इदिन बादरा एरा लक्कादन, नीम टिप ती एरा ओंगदर, ठीक रई। आ गूटी एन दव बअदन एन मुंजदन, अरा एरोन एकासे मना ओंगो अन्ने लेखा नना गे चुहुट ननोन। अरा ओन्टा कत्था अउर बओन कि निमा गे जे हनी प्लेलिस्ट जे ख़क्खरई काली, अइसन निमा लेसन ती संबंधित जे भी हनी मनी आद असन निमा गे ख़क्खरो कालो निमा गे वीडियो। लगे अन्ती इदिन एन मुंजा लक्कादन। दव माखा।